नमस्कार, डोगरी ग्राउंड रिपोर्ट च तुं'दे सभै दा स्वागत ऐ। अ'ऊं राजन वैद ऐं। अज्ज लघु उद्योग भारती तरफा अज्ज केई अहम मुद्दे चुक्के गेदे न। साढ़े कन्नै उं'दे प्रेसिडेंट ने। जि'यां कि इन्वेस्टर मीट होआ दी ऐ, केह्-केह् उम्मीदां तुहां लगदियां ओह्दे कन्नै? सर, एह्दे च जम्मू च काफी इन्वेस्टमेंट आएगी। एह्दा साढ़े जम्मू कश्मीर दे लोकें गी बड़ा फायदा होग। रोजगार जेह्ड़े ओह् बधनगे। जेह्ड़े लोक जम्मू कश्मीर तों बाह्र रोजगार वास्तै जंदे ने, ओह् लोक बाह्र निं जानगे, इत्थै गै रोजगार इन्ने ज्यादा उपलब्ध होई जानगे कि उ'नेंगी बाह्र जाने दी जरूरत निं पेगी। प्रवीण जी, एह् जेही इन्वेस्टर मीट ऐ, एह् कदूं होन जा दी ऐ ते किन्ने के इन्वेस्टर्स एह्दे च पार्टिसिपेट करन लगे? एह् लघु उद्योग भारती दी जेह्ड़ी राष्ट्री कार्यकारिणी दी बैठक ऐ, ओह् इस बारी जम्मू कश्मीर च आयोजन ओह्दा होआ दा ऐ। 23-24 गी ओह् रौह्नी ऐ ते 23 तरीक असें एह्दे बिच इक कार्यक्रम रक्खेआ, जेह्दे च नार्थ वेस्ट दे कोई 350 उद्योगपति जेह्ड़े ने, ओह् आने ने। और इस बैठक दे बिच इन्वेस्टमेंट दे उप्पर बी चर्चा होनी ऐ कि जम्मू कश्मीर च जेह्ड़ी इक इंडस्ट्रियल पैकेज प्राइम मिनिस्टर होरें दित्ता, ओह्दियां केह्-केह् संभावना ऐ और उत्थै आनियै केह् इन्वेस्ट करी सकदे न। ते एह् बड़ा बड्डा इवेंट ऐ। एह् फर्स्ट टाइम एड्डा बड्डा इवेंट हो रेहा कि जेह्दे च 350 उद्योगपति जेह्ड़े ने, ओह् पूरे देश भर तों आइयै इत्थै समझनगे और अपना मन बनानगे इन्वेस्टमेंट करने दा। एलजी एडमिनिस्ट्रेशन पासेआ बी काफी कोशिशां कीती जा दियां कि बाह्रा जो है, जो बड्डे इन्वेस्टर ने, ओह् जम्मू कश्मीर आइयै इन्वेस्ट कर। जम्मू कश्मीर च किन्नी तुहां लगदा ऐ कि स्कोप ऐ कि इन्वेस्टमेंट दा? बहुत अच्छा स्कोप ऐ। जेह्ड़ा गौरमेंट ने जेह्ड़ी इंडस्ट्रियल पालिसी दित्ती ऐ 2021 च, 28,400 करोड़ दा पैकेज ऐ ओह्। ओह् पैकेज जेह्ड़ा ऐ, ओह् ओह्दे च 5 लक्ख लोकें गी रोजगार दी होने दी संभावना ऐ, डायरैक्ट और इनडायरैक्ट जेह्ड़े रोजगार मिलने न। और बहुत बड्डा, मतलब कि, एह् कम्म हो रेहा ऐ। जम्मू कश्मीर आने आह्ले 5-7 सालें च तुसें एह्दे सारे रिजल्ट जेह्ड़े न, ओह् सामने आनगे कि इत्थूं दे लोक जेह्ड़े न, ओह् रोजगार वास्तै बाह्र नेईं जानगे, उल्टा बाह्रों बी कुछ लोक इत्थै जेह्ड़े आनगे कि सानूं रोजगार जम्मू कश्मीर च काफी लब्भा दा। जि'यां कि तुसें हुनै आखेआ कि बाह्रा बी जो है केईं इन्वेस्टर आ दे, कुत्थूं-कुत्थूं आवा दे ते किन्ना इन्वेस्टमेंट करी सकदे जम्मू कश्मीर च? बाह्रों बहुत ज्यादा इन्वेस्टमेंट आ दी ऐ, एह्दे च ते कोई शक्क आह्ली गल्ल निं ऐ। सिर्फ उ'नेंगी जगह उपलब्ध निं होआ दी, इस वास्तै थोह्ड़ा ओह् कम्म लेट होआ दा ऐ, लेकिन इन्वेस्टमेंट ते बहुत ज्यादा ऐ। सरकार बी आखा दी, सरकार कोल बी काफी प्रपोजल आए न एह्दे। ते अस लघु उद्योग भारती जेह्ड़ी पूरे देश भर च 750 इंडस्ट्रियल एरिये च उं'दा कम्म ऐ, पूरे 40,000 मैंबर ने साढ़े, ते सानू बी काफी इंक्वायरी आंदी ऐ कि असें इत्थै उद्योग लगाना चाह्न्ने आं ते सानू कोई जगह बी उपलब्ध होवे और सानू फैसिलिटियां मिलन। जेह्ड़ी सरकार फैसिलिटियां देआ दी ऐ, उसी ग्राउंड लेवल उप्पर जल्दी कोलू जल्दी ओह् इम्प्लीमेंट होन और अस इत्थै अपना उद्योग लगाई सकचै। साढ़े कन्नै केईं युवा बी हैन ते तुस कि'यां देखदे ओ जो इन्वेस्टर समिट होआ दा? तुहां लगदा ऐ कि जो जम्मू कश्मीर दा यूथ ऐ, ओह्दे लेई एह् बड़ा शैल मौका? जम्मू कश्मीर दा जेह्ड़ा साढ़ा युवा ऐ, ओह्दे लेई अग्गें अपॉर्चुनिटी दे जेह्ड़े साधन हे, बड़े घट्ट हे। लेकिन जदूं दी एलजी एडमिनिस्ट्रेशन ते सेंटर गौरमेंट च साढ़े प्रधानमंत्री मोदी जी जदूं दे आए दे न, ते रोजगार दा साधन बधा करदे न, ते ओह्दे कन्नै जेह्ड़ी एह् इन्वेस्टर मीट साढ़े जम्मू च होने जाए करदी ऐ, ते एह्दे बिच बी अपने जेह्ड़े युवाएं लेई एक्सपोजर दा लेवल जेह्ड़ा ऐ उच्चा हाई रहेगा, ते युवाएं लेई बी इक अपॉर्चुनिटी ऐ कि इसी ग्रैब करन। ते मैं युवा जेह्ड़े साढ़े साथी न, जेह्ड़े नमां उद्योग अपना लान चांह्दे न, ते उ'नेंगी बी आग्रह करांगा थुआढ़े माध्यम कन्नै कि ओह् बी इस इन्वेस्टर मीट दा हिस्सा बनन ते ओह् बी अपना जेह्ड़ा एक्सपोजर ऐ इत्थै गेन करन। ते जो इन्वेस्टर समिट होन जा दा ऐ, ओह्दे च केह्, क्या युवाएं गी जो है इक गाइडेंस बी थ्होएगी? बिल्कुल, एह्दे बिच जि'यां तुस जानदे ओ कि अजकल डिजिटल दा जमाना ऐ ते गौरमेंट दी जेह्ड़ी प्रोक्योरमेंट ऐ, जैम पोर्टल दे माध्यम कन्नै होंदी ऐ, ते ओह्दे उप्पर एह्दे बिच ट्रेनिंग सैशन बी रैह्नगे। ओह्दे अलावा किस तरह इन्वेस्टमेंट ते बाकी जेह्ड़े बिजनेस दे तरीके न, ओह्दे बिच बी ट्रेनिंग सैशन बी रैह्नगे। ते एह् सत्र, अलग-अलग सत्र रैह्नगे, ते युवाएं लेई एह्दे बिच बी ट्रेनिंग रहेगी, किस तरह बिजनेस अपना बढ़ान और किस तरह अग्गें अपना बिजनेस लेके जान। जि'यां कि तुस सुनेआ कि जो इन्वेस्टर समिट हून जा दा, ते एह् जम्मू दे जो युवा ने ते कन्नै लघु उद्योग भारती, एह् काफी उम्मीदां एह्दे च जता गेदियां। ते एह् युवाएं वास्ते ते जम्मू कश्मीर दे आने वाले भविक्ख वास्ते काफी अच्छा साबित होई सकदा ऐ। फिलहाल इस ग्राउंड रिपोर्ट च इन्ना के, कैमरामैन आशु कन्नै मी देओ इजाजत, देखदे रहो न्यूज़ 18 जम्मू। तुस दिक्खा करदे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम और डोगरी ग्राउंड रिपोर्ट च अज्ज अस गल्ल करन लगे मानसर देवस्थान दी और मानसर टूरिस्ट प्लेस दी। और इसलै अगर गल्ल करचै ते अस मानसर सड़क दे उप्पर मौजूद आं और तुस मेरे पिच्छे दिक्खी सकदे ओ कि गड्डियें दी किन्नी आवाजाही और बड़ी लक्खें दी तादाद बिच शरधालु ते कन्नै टूरिस्ट जेह्ड़े न ओह् इस स्थान उप्पर औंदे न। और इसलै अगर गल्ल करचै ते मानसर मोड़, यानी सांबा कोला लेइयै, मानसर मोड़ कोला लेइयै मानसर तक सड़क दी जेह्ड़ी हालत ऐ ओह् बेहद खराब होई चुकी दी ऐ। तुस तस्वीरें दे बिच, में तुहानू दस्सना चाह्ङ, तुस तस्वीरें दे बिच दिक्खी सकदे ओ इक गड्डी जेह्ड़ी ऐ ओह् जा करदी ऐ और गड्डी बिल्कुल किन्नी धीमी स्पीड कन्नै जेह्ड़ी ऐ ओह् जा करदी ऐ। और सड़क ते बड्डे बड्डे खड्डे जेह्ड़े न ओह् बने दे न और लोकें गी जेह्ड़ी ऐ आवाजाही बिच जेह्ड़ी ऐ ओह् बड़ी परेशानी जेह्ड़ी ऐ ओह् आ करदी ऐ। और जि'यां कि तुहानू पता ऐ कि एह् सड़क जेह्ड़ी ऐ बड़ी इक इंपार्टेंट सड़क जेह्ड़ी, बड़ी जरूरी सड़क मन्नी जंदी ऐ। और अगर गल्ल करचै ते कश्मीर जाना होऐ जां उधमपुर जाना होऐ ते इसी सड़क गी इस्तेमाल कीता जंदा। और प्रशासन दी बक्खी दा बी अगर गल्ल करचै ते जेह्ड़े कश्मीर जेह्ड़े ट्रक जिन्ने जंदे न, जेह्ड़े बाह्रा ट्रक आंदे न कश्मीर च जंदे न जां पठानकोट कोला बाह्रा समान लेइयै कश्मीर च जंदे जां कश्मीर दा कोई ट्रक आंदे न, ओह् इस्सै सड़क दा इस्तेमाल कीता जंदा। और केईं केईं दिन अगर गल्ल करचै ते ट्रक जेह्ड़े न इस सड़क पर खड़ोते रौंह्दे न। और टूरिस्टें दी अगर गल्ल करचै, बड़ी संख्या दे बिच इस साल जेह्ड़े टूरिस्ट न, जेह्ड़ी संभावना औने दी कि मानसर बिच आई सकदे न। और कन्नै गै कन्नै अगर गल्ल करचै, दो लेक जेह्ड़ियां ऐसियां न, जेह्ड़ियां प्रसिद्ध लेक जेह्ड़ियां मन्नियां जंदियां न जम्मू प्रोविंस दे बिच, अगर गल्ल करचै सरूईंसर लेक दी और कन्नै गै कन्नै मानसर लेक दी, और कन्नै गै मानसर इक लोकें दी धार्मिक आस्था बी जुड़ी दी ऐ और शरधालुएं दा बी काफी आना जाना इस सड़क पर बने रौंह्दा। और अगर इस इलाके दी गल्ल करचै, काफी प्हाड़ी इलाका और केईं ग्रांऽ जेह्ड़े न ओह् इस इलाके कन्नै लगदे न और लोकें गी जेह्ड़ी ऐ ओह् बड़ी सारी दिक्कत आवा करदी ऐ। तां जिला प्रशासन सांबा दा एह् बेहद इक जरूरी कदम बनदा ऐ कि ओह् जिला प्रशासन सांबा जेह्ड़ा और कन्नै गै कन्नै अगर गल्ल करचै टूरिज्म विभाग दी बक्खी दा जेह्ड़े न कि ओह् कदम चुक्कने चाहिदे, इस सड़क गी ठीक करने ताईं कदम चुक्कने चाहिदे। और कन्नै गै कन्नै अगर गल्ल करचै ते इक इस सड़क उप्पर केईं हादसे जेह्ड़े न ओह् पेश आंदे, ओह् किस कारण पेश आंदे ओह् बी तुहानू अस जानकारी दिन्ने आं। तुसें दिक्खेआ होना कि प्हाड़ी इलाका ऐ और मोड़ बड़े न इस सड़क उप्पर, और सड़क दे कंढे जेह्ड़ी रेलिंग लाई गेदी ऐ, जेह्ड़ी रेलिंग बनाई गेदी ऐ, सीमेंटेड रेलिंग, ओह् रेलिंग बी काफी खस्ता होई चुकी दी ऐ और ओह् काफी जगह दा टुट्टी चुकी दी ऐ और केईं केईं जगह रेलिंग है निं। तुस मेरे पिच्छे तस्वीरें बिच दिक्खी सकदे ओ, एह् जेह्ड़ा तुस एरिया दिक्खा करदे, बिल्कुल बी इक बी रेलिंग जेह्ड़ी ऐ ओह् इत्थै नेईं ऐ। और खासकर अगर गल्ल करचै ते जि'यां तुस मानसर दे जि'यां आखदे ओ कि सत्त मोड़ क्रॉस करना शुरू करदे ओ, जित्थै उबड़ खुबड़ जगह ऐ और उंचाई शुरू होंदी ऐ, उत्थै दी अगर गल्ल करचै, उत्थूं कोला लेइयै ते मानसर ताड़ी बेहद रोड दी जेह्ड़ी हालत ऐ, ओह् बड़ी ज़्यादा खस्ता होई गेदी ऐ। और जम्मू कश्मीर प्रशासन इक बक्खी अगर गल्ल करचै ते टूरिस्टें गी जम्मू कश्मीर च साद्दा देआ करदा ऐ और बैटर फैसिलिटी देने दी जेह्ड़ी ऐ कि ओह् वादे करा करदा ऐ, लेकिन उत्थै गै अगर गल्ल करचै ते ग्राउंड दे बिच ऐसी सड़कां जित्थै पुज्जने ताईं, टूरिस्ट प्लेस उप्पर पुज्जने ताईं लोकें गी बेहद जेह्ड़ी ऐ मुश्कल जेह्ड़ी ऐ ओह् पेश औंदी ऐ। ते लिहाजा सांबा जिला प्रशासन और जम्मू कश्मीर प्रशासन गी उच्च कदम चुक्कने दी जरूरत ऐ और इ'यै लेइयां सड़कें गी ठीक करने दी जरूरत ऐ, जित्थै कि कोई बड्डा हादसा निं। तुस दिक्खी सकदे ओ, इक बस जा करदी, शरधालुएं दी भरोची दी एह् बस ऐ जेह्ड़ी कि मानसर जा करदी और मानसर लोकें दी आस्था बड़ी जुड़ी दी ऐ, नाग देवते दा स्थान ऐ और लोक टूरिस्ट बी जेह्ड़ी ऐ बड़ी दूरा दूरा जेह्ड़े आंदे न। और कश्मीर दे बिच अगर गल्ल करचै, जम्मू कश्मीर दे बिच वैष्णो देवी च जेह्ड़े पर्यटक आंदे न, जेह्ड़े टूरिस्ट आंदे न, ओह् इत्थै जरूर आंदे न। और इक बक्खी अगर गल्ल करचै ते शैल सुविधा देने दे जेह्ड़े वादे न जेह्ड़े, ओह् बी जमीनी सतह पर खोखले नजर आवा करदे न। और लोक इ'यै मंग करा करदे न कि जल्द थमां जल्द इस सड़क दा जेह्ड़ा ऐ रक्ख रखाव जेह्ड़ा ओह् स्हेई तरीके कन्नै कीता जा और सड़क गी जेह्ड़ा ऐ ओह् ठीक कीता जा, ताकि जेह्ड़े बाह्रले स्टेटें चा, जेह्ड़े बाह्रले राज्यें चा जेह्ड़े शरधालु ओह् आवा करदे न जम्मू कश्मीर दे बिच, चाहे ओह् टूरिस्ट न, कि उ'नेंगी जेह्ड़ी इक सुविधा जेह्ड़ी सड़क दी ऐ ओह् अच्छी मिली सकै। ते लोक इस गल्ल दी लिहाजा मंग करा करदे न कि सानूं बी इत्थूं बड़ी मुश्कल पेश औंदी ऐ और खासकर इस इलाके दे बिच बड़ी संख्या दे बिच आबादी जेह्ड़ी इस रौंह्दी ऐ और केईं गड्डियें दा आना जाना इस सड़क पर लग्गा रौंह्दा और इ'यै मंग कीती जा करदी ऐ कि इस सड़क गी जेह्ड़ा ओह् ठीक कीता जा, जित्थूं जित्थूं इस सड़क दी खस्ता हालत होई उसी पैच पाए जान और प्रापर दिक्खेआ जा और एह्दी देखभाल कीती जा और इ'यै मंग कीती जंदी जल्दी थमां जल्दी जिला प्रशासन सांबा और जम्मू कश्मीर प्रशासन इस बक्खी ध्यान देऐ, ताकि ज़्यादा कोला ज़्यादा पर्यटक ते शरधालु इस स्थान उप्पर पुज्जन और अच्छी उ'नेंगी सुविधा मिली सकै और कन्नै गै कन्नै मानसर दे बिच जेह्ड़ा रोजगार ऐ ओह् बधी सकै। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर। राजस्थान के विधायक। अज्ज अस तुसें दी अखनूर दे गगड़ियाल पंचायत च लेई आए आं, जित्थै अज्ज भारतीय सेना द्वारा महिलाएं दी जागरूक कीता जा दा ऐ। इस बिच गल्ल करने लेई साढ़े कन्नै किश महिलाएं न, उं'दे कन्नै गल्ल करगे। मैम, अज्ज भारतीय सेना द्वारा तुसें गी केह् जागरूक कीता गेआ और केह् समझाया गेआ? सारें कोला पैह्लें में इंडियन आर्मी दा शुक्रिया अदा करनी आं, जि'नें अज्ज गगड़ियाल पंचायत बिच बड़ा शैल इवेंट फीमेल वास्तै लाया, जेह्दे बिच उ'नें फीमेल दी बड़ा अवेयर कीता कि ओह् अपनी लाइफ, मतलब, कि'यां अग्गें बधाई सकदियां न। एह्दे बिच उ'नें असेंगी बड़ी सारी स्कीमां जेह्ड़ियां न, ओह् दस्सियां न, जेह्दे बिच ऐ पैह्ली भारतीय महिला बैंक। भारतीय महिला बैंक एह् वुमेन वास्तै इक ऐसी स्कीम ऐ जेह्दे बिच वुमेन अपना बिजनेस स्टार्ट करने वास्तै बिजनेस लोन जेह्ड़ियां ओह् लेई सकदियां न ते अपनी जो कम्म काज अग्गें करी सकदियां न ते अपनी लाइफ दा सुधार बी करी सकदियां न। दूई साढ़ी स्कीम जेह्ड़ी इंडियन आर्मी ने सानूं दस्सी ऐ, इत्थै महिलाएं दी दस्सी ऐ, ओह् ऐ मुद्रा योजना स्कीम। इस स्कीम दे तैह्त वुमेन जेह्ड़ियां न ओह् शॉप्स बगैरा करियै, पार्लर्स बगैरा, सलाई सैंटर बगैरा करियै, एम्ब्रायडरी बगैरा करियै अपनी अर्निंग जेह्ड़ी ऐ ओह् कमाई सकदियां न, ठीक ऐ। ते कन्नै गै एह्दे कन्नै वुमेन जेह्ड़ियां न ओह् घरा दे कम्में काजें कोला थोह्ड़ी बाह्र निकलङन। एह्दे कन्नै केह् होग, ओह् उं'दी थोह्ड़ी अपना जेह्ड़ा लाइफ दा सुधार करी सकदियां न। ते इ'नें शब्दें च गै में साढ़े कन्नै होर बी किश महिलाएं न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। मैम, कि'यां दिखदे ओ अज्ज जि'यां इत्थै अवेयर कीता गेआ तुसें? सब तों पैह्लें में इंडिया आर्मी आह्ले शुक्र अदा करना चाह्न्नी आं कि जेह्ड़े उ'नें साढ़े बास्तै इन्ना अच्छा प्रोग्राम रक्खेआ। अस चाह्न्ने आं कि साढ़े बास्तै अग्गें बी ओह् इ'यै नेह् प्रोग्राम रखदे रौह्न। धन्यवाद। साढ़े कन्नै इस एरिया दे होर बी किश लोक न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। मैम, जि'यां भारतीय सेना द्वारा सीमा पर ते रक्षा साढ़ियां करदे करदे ओह्दे कन्नै कन्नै लोकें दी बी अवेयर करा दे न, केह् आखना चाह्गे तुस? सर, सब तो पैह्लें अस इंडियन आर्मी दा शुक्रिया अदा करने आं, जिन्होंने सानूं बड़ी सारी स्कीमें बारे च जागृत कीता ऐ। उं'दे च कुछ एह् न कि उद्योगनी स्कीम ऐ, जेह्दे च 1.5 लक्ख तक ओह् लोन लेई सकदियां न महिलाएं और अपना बिजनेस चलाई सकदियां न। इक सैंट्रल कल्याणी स्कीम ऐ, ओह्दे च 3 लक्ख धोड़ी बी महिलाएं अपना लोन लेइयै अपना रोजगार चलाई सकदियां न। इक महिला उद्योग निधि स्कीम ऐ, पंजाब ने खोह्ल्ली ऐ कि ओह् 10 लक्ख धोड़ी अपना, मतलब, लोन लेइयै अपना कोई बी रोजगार करी सकदियां न, खोह्ल्ली सकदियां न और इंडिपेंडेंट होई सकदियां न, अपने परिवार दी मदद करी सकदियां न, हेल्प करी सकदियां न। ते इसलिए हम इंडियन आर्मी दा बहुत शुक्रिया ऐ कि कुछ ना कुछ इत्थै साढ़े गांव दे एरिये च ऐसे प्रोग्राम होने चाहिदे, ऐसी कुछ, मतलब, संस्थाएं खु'ल्लनी चाहिदियां जेह्दे कन्नै महिलाएं गी सैह्योग मिलै अपने परिवार च। महिलाएं दी तुस केह् मैसेज देना चाह्गे ओ? अस महिलाएं गी इ'यै मैसेज देना चाह्न्ने आं कि तुस इंडिपेंडेंट होई जाओ। अज्ज दा जमाना जेह्ड़ा ऐ, अज्ज दी नारी जेह्ड़ी ऐ, ओह्, मतलब, इक्वल राइट्स न उसी, मैन ते वुमेन they. उ'नें बी आदमी कन्नै, मेल्स कन्नै मिलियै कम्म करना चाहिदा और अपने, मतलब, सैल्फ डिपैंड होना चाहिदा उ'नेंगी। Thank U. जि'यां साढ़े कन्नै गै गगड़ियाल दे सरपंच बी मौजूद न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सरपंच साहब, अज्ज तुं'दे ग्रांऽ दी जेह्ड़ी महिलाएं ऐ, उ'नेंगी अवेयर कीता गेआ कि अपने पैरें पर आपे कि'यां स्टैंड होना, केह् आखना चाह्गे तुस? सारें कोला पैह्लें में न्यूज 18 का में thank U बोलना चाह्न्नां। इं'दे कन्नै कन्नै गै इंडियन आर्मी जेह्ड़ी साढ़ी, उं'दा बी बहुत बहुत ज़्यादा अपने दिल दे गैह्राइयें कन्नै शुक्रिया अदा करना चाह्न्नां, जि'नें कि बार बार साढ़ी इत्थै साढ़ी महिला दे बिच, मेरी पंचैत दे बिच अवेयरनेस कैंप लोआए और इ'नें साढ़ी नारियें दी अवेयरनेस करदे होई इ'नें बी सोचेआ कि जिन्ना बी 33% कोटा ऐ, एह् इ'नेंगी बराबर मिलग, एह्दे कोई कसर निं छड्डगे अस। एह्दे कोला पैह्लें बी साढ़े इंडिया आर्मी आह्ले केईं सारे कैंप लोआए, कंप्यूटर ट्रेनिंग होए, सलाई सैंटर होए। में इंडिया आर्मी दा और अपनी तरफा जिन्ने बी मीडिया तरफों में सारी जेह्ड़ी अग्गें आवाज़ पजाने बास्तै में बहुत बहुत ज़्यादा धन्यवाद करना चाह्न्नां। जी। जि'यां कि इं'दा सरपंच दा आखना हा कि अस भारती सेना दा शुक्रिया अदा करने आं, क्योंकि इ'नें साढ़े जेह्ड़े लोक न, इ'नें हर विपता च कोई प्रॉब्लम आंदी ऐ, ओह्दे च उं'दा साथ दिंदे दिंदे, कन्नै कन्नै टाइम टाइम पर इ'नें दी जागरूक करदे न। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाबू, अखनूर। तुस दिक्खा दे ओ न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी दे बिच इस बेल्लै इलीगल बिजली दे कनैक्शन जेह्ड़े न, ओह् बदस्तूर जेह्ड़े न, इस बेल्लै तक्कर जेह्ड़े न, लग्गे दे न। और बिजली डिपार्टमेंट, विद्युत विभाग जेह्ड़ा ऐ, ओह् लगातार जरूर इस चीज़ दा दावा करदा रौंह्दा। उं'दे कर्मचारी, उं'दे अधिकारी जरूर दावा करदे रौंह्दे न कि अस अवैध बिजली दे उप्पर जेह्ड़ी ऐ, कार्रवाई जरूर करा दे आं। यानी कि जिन्ने बी इलीगल कनैक्शंस न, जिन्ने बी प्रवासी मजदूर इस बेल्लै रियासी दे बिच जेह्ड़ियां झुग्गियां जां होर जेह्ड़े दुकानदार ऐसे न, जेह्ड़े इलीगल कनैक्शन जेह्ड़े न, ओह् लेइयै कुंडियां पाइयै जेह्ड़े बैठे दे न, ओह्दे उप्पर कुतै ना कुतै नकेल कस्सने आस्तै जेह्ड़ी ऐ समर्थ रियासी जेह्ड़ी ऐ प्रशासन जेह्ड़ा ऐ, ओह् जरूर रेह् दा ऐ, बिजली विभाग जेह्ड़ा ऐ, ओह् जरूर रेह् दा ऐ। और लगातार जेह्ड़े न, कार्रवाइयां जेह्ड़ियां न छोटे लोकें दे उप्पर गै जेह्ड़ियां न ओह् दिक्खने गी लभदियां न अमूमन। हून अगर रियासी दे बिच अगर आरे दी गल्ल करचै, जेह्ड़े बिजली आरा जेह्ड़े चला दे, लकड़ियें आह्ले आरे चला दे न, ओह् बी इस बेल्लै जेह्ड़े न तकरीबन इलीगली तरीके कन्नै जेह्ड़े न ओह् चला दे न और बिजली विभाग जेह्ड़ा ऐ ओह् कुतै ना कुतै कुंभकर्णी नींदर जेह्ड़ा ऐ ओह् सुत्ते दा ऐ। केईं ऐसियां मशीनां न जेह्ड़ियां बड्डियां लैवल दियां मशीनां जेह्ड़ियां लकड़ियां कटाई करा दियां न जां होर केईं सारी मशीनरीज जेह्ड़ियां न ओह् इलीगल तरीके कन्नै रियासी दे बिच जरूर चला दियां न, लेकिन ओह्दे उप्पर कुतै ना कुतै अंकुश अज्ज दिन तक्कर नेईं लग्गी पाया। खास तौर पर रियासी दे बिच इस बेल्लै बिजली दी काफी ज़्यादा शार्टेज जेह्ड़ी आना शुरू होई चुकी दी, की के गर्मियां हून तुसें गी सारें गी पता ऐ कि गर्मियां जेह्ड़ियां न हून अपना प्रकोप दस्सना जेह्ड़ा शुरू करी चुकी दियां न। सूर्यदेव जेह्ड़े न हून लगातार प्रकोप धरती दे उप्पर सुट्टी जा दे न। हून बिजली कट जेह्ड़े न ओह् ज़्यादा हून दिक्खने गी लब्भने न। हून कुतै ना कुतै इलीगल जेह्ड़े कनैक्शन न ओह् एह्दा जिम्मेदार जरूर बने दे न कि अगर लीगल तरीके कन्नै अगर बिजली चलै ते रियासी दे बिच बिजली दी कोई बी तंगी जेह्ड़ी ऐ ओह् नेईं आंदी ऐ। हून म्हेशा बिजली गी लेइयै त्राही त्राही जरूर होंदा रौह्ना। बिजली ना होने दे कारण लोकें दे घरें दे बिच पानी तक्कर बी नेईं पुज्जी पांदा, की के मोटरां अगर नेईं चलङन बिना बिजली दे ते पानी दी सप्लाई बी जेह्ड़ी ऐ ओह् नेईं पुज्जी पांदी ऐ। कुतै ना कुतै बिजली जेह्ड़ी ऐ ओह् काफी ज़्यादा जरूरी ऐ अज्ज दे इस दौर पर। हून गर्मी दा प्रकोप लगातार दिन ब दिन बधी जा दा, दिन प्रतिदिन। हून एह्दे उप्पर अंकुश पाने आस्तै एक्सीयन रियासी, पीडीडी एक्सीयन रियासी जेह्ड़े न ओह् जरूर इक कोशिश जरूर करा दे न, उं'दे अधिकारी कोशिश जरूर करा दे न, लेकिन असमर्थ जरूर इस बेल्लै तक्कर बने दे न, की के रियासी दे बिच इस बेल्लै मशीनरीज तकरीबन जेह्ड़ियां चला दियां न, 80% जेह्ड़ियां न ओह् इलीगल तरीके कन्नै चला दियां न। हून एह्दे कन्नै कन्नै गै बिजली दे जेह्ड़े अवैध जेह्ड़े न कनैक्शन न, उं'दे उप्पर बी जेह्ड़ा ऐ ओह् अजें तक्कर अंकुश नेईं लग्गी पाए दा। हून दिक्खना होग कि रियासी एडमिनिस्ट्रेशन केह् कुछ कार्रवाई करदी ऐ और किन्नी जल्दी जेह्ड़ी ऐ ओह् इलीगल कनैक्शन दे उप्पर जेह्ड़ी ऐ रोक लांदी ऐ। न्यूज़ 18 नैटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी। ग्राउंड रिपोर्ट च तुं'दा स्वागत ऐ। इस वक्त असी पुज्जे दे आं अरनिया ते इस वक्त साढ़े कन्नै कुछ अरनिया दे किसान न और काफी चिंतित दिखाई दे करदे। इं'दा साफ आखना ऐ कि फसल जेह्ड़ी ऐ पक्कियै पूरी तरह त्यार होई चुकी दी ऐ, पर सरकार दे तरफों जेह्ड़े हले सरकारी रेट न ओह् हले जेह्ड़े न ओह् नेईं कड्ढे गेदे न, जेह्दे कारण किसान जेह्ड़े न काफी परेशान। इं'दा एह् बी आखना ऐ कि पिछले साल बी 2000 रपेआ, किसे ने 3000 रपेआ क्विंटल जेह्ड़ी कनक बेची ऐ, ओह्दे बाद सरकार दी तरफों 6000 रपेआ जेह्ड़ा सरकारी रेट कड्ढा गेआ ही, जेह्दे कारण आम किसानां गी जेह्ड़ा काफी नुकसान होआ ही। साढ़े कन्नै कुछ होर किसान बी हैन, उं'दे कन्नै गल्ल करदे आं, केह् कहना चांह्दे न। सर, सब तों पैह्लें थुआढ़ा नांऽ? मेरा नांऽ मलकीत सिंह जी। मलकीत सिंह जी, केह् आखना चांह्दे ओ कि असें आखना चाह्न्ना कि साढ़ी फसल पक्की ऐ ते जेह्ड़ा फसल दा रेट ऐ हून कड्ढेआ जा, तां कि जिमींदारें गी कुछ फायदा होआ। एह् गौरमैंट बाद च रेट कड्ढदी ऐ, साढ़े कोल 1800 जां 2000 भरगै ते असें खर्चा करगै ते एह्दे बराबर बी निं साढ़े पैसे होंदे आ। हां, ते साढ़े बाल बच्चे ने केह् खाना? एह्दा फायदा होई जंदा जां गौरमैंट गी होंदा जां बपारी लोक न जां उ'नेंगी होई जंदा। ते केह् आखना चाहोगे कि पिछली बार केह् रेट कड्ढे गे हे सरकार दे? इ'यै आखना चाह्न्ने कि पिछली बार बी गौरमैंट ने रेट कड्ढेआ, बाद च कड्ढेआ, जदूं साढ़े कोल दाना भरी लेआ उ'नें, ओह्दे बाद च गल्ला भरगै फिर उ'नें रेट कड्ढेआ। ओह्दे मताबक जेह्ड़ा जिमींदारें गी कोई फायदा निं होआ। फायदा होगा बपारी लोकें गी जां होगा गौरमैंट गी। जी, साफ तौर च एह् लोक इं'दा इ'यो आखना ऐ कि पिछली बार बी जेह्ड़ा रेट ऐ ओह् जेह्ड़ा लेट कड्ढा गेआ, जेह्दे कारण जेह्ड़ा आम किसानां गी एह्दा फायदा नेईं पुज्जी पाया। कुछ होर लोक बी हैन, उं'दे कन्नै गल्ल करदे आं। जी सर, केह् आखना चाहोगे कि जिस तरह हाले तक जेह्ड़ा किसान न बार्डर बेल्ट दे, इं'दा इ'यो आखना कि हाले तक सरकार दी तरफों रेट निं कड्ढे गेदे, ते किन्नी दिक्कत आंदी ऐ किसान नूं अगर जिसलै सरकार दी तरफों रेट निं कड्ढे जंदे? मैं सरदार रूप सिंह, जमीन किसान, अरनिया तहसील। देखो जी, 1500 या 2000 रेट निकालते हैं, तो 2000 या 15,000 से जमीन फसल का कोई फायदा नहीं है। गवर्नमेंट 3000 निकाल देती है, लेकिन जमींदार से ले लेते हैं 1800, 1700 करके। जब रेट निकलेगा लास्ट में, तो उसका नुकसान है जमींदार को, ना कि व्यापारी को फायदा है। व्यापारी उठाता है 1700, 1800 रुपया करके, और हमारे को जब रेट निकलेगा तब फसल बिक चुकी होगी। तो उसे इंश्योर किया जाए कि रेट पहला निकाला जाए। अगर गल्ल कीती जाए ते पिछली साल जेह्ड़ा सरकार दी वो 15 या 1800 रुपया क्विंटल के जरिए निकला था, तो गवर्नमेंट ने 3000 या 2500 निकाला था, लेकिन हमारे को 1700-1800 रुपये बेचना पड़ा। ते मतलब एह्दे बिच अगर रेट नहीं, जि'यां सरकार जियां सरकार रेट कड्ढेगी ते वो उससे फायदा हो जाएगा जमींदार को, ना कि व्यापारी को। जि'यां साफ तौर च किसान इं'दा इ'यो आखना ऐ, अगर सरकार जल्द तों जल्द एह् रेट कढदी ऐ, एह्दा फायदा जेह्ड़ा सिद्धा किसानां नूं पुज्जी सकदा ऐ और किसान बी जेह्ड़ी ऐ अपनी मेह्नत दी कमाई जेह्ड़ी किसानां गी ऐ जेह्ड़ी लब्भी सकदी ऐ। कुछ होर लोक बी न साढ़े कन्नै, इं'दे कन्नै बी गल्ल करदे आं। केह् नांऽ सर थुआढ़ा? कहना चाहोगे कि जेह्ड़े हाले तक किसानां दे जेह्ड़े रेट निं कड्ढे गेदे न फसलां दे, ते केह् कहना चाहोगे एह्दे सर, होर 5-7 दिनें च बाड्ढी त्यार ऐ, तां एह्दे कोला जल्द दी जल्द रेट कड्ढना चाहिदा गौरमैंट ने, क्योंकि पिछली बार बी एह् फ्रॉड ही कीता ऐ। रेट कढदे न 3000 और दिंदे न, जेह्ड़े बपारी लोक होंदे न, ओह् दिंदे न 1700, 1800, 1600 दे थल्लै निं ते 1800 दे उप्पर निं, एही रेट दिंदे न। ते ओह्दे च साढ़ा नुकसान ही ऐ सर, ओह्दे च साढ़े अपनी बी भरपाई पूरी निं होई पांदी, ते ओह्दे केह् करिए सर? ये साफ तौर च बार्डर दे किसान न, इं'दा इ'यो आखना ऐ कि अगर सरकार जल्द तो जल्द रेट नेईं कढदी ते जेह्ड़े किसान न, ओह् घट्ट दाम उप्पर ही अपनी जेह्ड़ी फसल ऐ, ओह् बेची दिंदे न, जेह्दे कारण किसानां नूं जेह्ड़ा काफी नुकसान होंदा ऐ। अगर सरकार जल्द तो जल्द रेट तैऽ करदी ऐ फसलां दे, ते कुछ फायदा जेह्ड़ा ऐ सीमावर्ती च जेह्ड़े किसान ऐ, उनकी जेह्ड़ा पुज्जी सकदा ऐ। न्यूज़ 18 नेटवर्क लेई अरनिया तों दिनेश सूदन।